मन मौसम ला देख सकथो, एकदम मस्त पिंक शेड में दिखत, एकदम सुंदर से। फोटो मन भी बहुत प्यारा आवत हे, आप मन देख सकथो कितना सुंदर व्यू हे। फिलहाल बचपन में कोन कोन हा लगा हवा, तेला कमेंट करके बताहू। ये नाखून हरे, जेला मैं बचपन में बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा यूज़ करंव। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग में। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब झन बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, आप मन तो कल के ब्लॉग ला देखे ही हो और आज थंबनेल देख के आप मन ला पता चल गिस होही कि मैं कौन सा टॉपिक में ब्लॉग बनात हूँ तेला। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हूँ अभी दीदी का बनात हे तेला। एला ले, ए हा हमेशा ब्लॉग में मुंह ल अइसे तोप के बैठे रहिथे। काबर शर्माथस वो? कैमरा में तो लान नहीं पाए का। ता कुछ बोलना चाहत हस? ए बस पोज। स्नैप, स्नैप ए पागल कर चुके, पूरा पूरा तरीका से पागल कर चुके हैं ना। लाइट नहीं आ रहा है गाइस। ओह, कितना कोहरा चाहिए तेरे को? ता ये दी मोर दीदी आगे संगवारी हो। ता अभी बनावत हे, दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा। वो हे, का बोलथे ला? दोपहर के, नहीं, दोपहर के का बोल, मंझनिया के बेरा। मंझनिया हो चुके हे संगवारी हो, देख सकत हस। ये दे, हमन छत्तीसगढ़ी, अक्खड़ छत्तीसगढ़ी, अभी हमन गांव में मंझनिया हो हवे। अबे अभी कनाडा से देख रहे हैं, कनाडा से। कनाडा से तो नहीं देख सके। तो संगवारी हो, अभी बनाने वाले मछली। तो अभी मैं हा, मोला एक ठन काम सौंपे हे। का काम सौंपे? का काम प्याज काटे के। वो मैं काटने वाली हूँ। मैं काट लूंगी, मैं काटूंगी आधा आधा। तो संगवारी हो, मोला प्याज काटना बहुत ज्यादा पसंद आवे। कौन कौन ला पसंद है, कमेंट करके जरूर बताओ। आप भी काटो। और वो, मतलब, मोला ना कैसे कुछ सब्जी काटे में उतना मजा नहीं है जितना प्याज काटे में मजा आथे। संगवारी हो, बहुत प्याज काटथों। हमर घर में घलो बोलथे, "मम्मी, ये प्याज काटे करते हैं," इसी करके। और बहुत कम आंसू आथे, थोड़ा बहुत ज्यादा आंसू आथे, ज्यादा एकदम झार रहथे तो, वरना नहीं आवे संगवारी हो। त एमन मोर ब्लॉग ला बिगाड़त हे। सुधार रहे थे। तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में, आगे ब्लॉग ला देखो और मजा लो आप मन ब्लॉग के, और कैसे कैसे बनात तेला घलो दिखाऊं संगवारी हो। बने रहो आप मन। खराब है संगवारी हो तो ठीक कर दो। ये सब ब्लॉग में नहीं, प्लीज, प्लीज। एकर मूड खराब हो गए। अभी ये डाल दिस तेल। का डालिस वो, कौन सा तेल डालिस, फुल बता दे। वो देख सकत हो, अब मोर दीदी मछली तलत हवय और मोला प्याज काटे बर बोलत हे, देवत नहीं है, लेकिन प्याज। हाँ, प्याज। निकाल दे, मैं काटे बैठा था। बारीक बारीक काटना है इसका। हाँ ना, तो एकदम बारीक बारीक। हाँ, हाँ, इसने गुपचुप वाला मोर बारीक बारीक काटने में भगवान जाने का करी, बारीक बारीक ला गुपचुप बनाही तइसे लगत। चलो। संगवारी हो, मैं उत्ता टाइम ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पाए हों, तो अभी मैं अपन ब्लॉग ला कंटिन्यू करत हूँ। त संगवारी हो, अभी हमन हा हो चुके हन रेडी, मैं और शिबू बाहर जाए बर, घूमे बर जाए बर, मतलब टहले बर जाए बर। संगवारी हो, घर म कतेक देर ले रहबे, इसी करके बड़े मम्मी मन बोलत हे, "जाओ बाहर थोड़ा घूम फिर के आ जाओ, खा पी के आ जाओ, भूख लगत हे," बोलत हे। त तो फिर हमन हा अभी जात हन बाहर घूमे बर संगवारी हो। त चलो आप मन ला भी लेके चलत हों और सिमगा घुमात हों आप मन ला भी। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन हा ब्लॉग में। और कौन कौन सिमगा से ओला कमेंट करके बताओ। मैं यहाँ जब से सिमगा हूँ तब से आप मन ला यही कमेंट करत हों, मतलब यही बोलत हों कि सिमगा में कौन कौन हो, कमेंट करके बताओ संगवारी हो। त चलो चलथन हमन हा। अभी नोनी ल देख ले, ये मम्मा से बात करत हे और हमन जात हन। चलो चलथन। चलो। चलो। ओती लइका मन खेलत हे दे। ए दे संगवारी हो, ए देख सकत हो। हाय बोल दे रीत। ए शीतला मंदिर, एक घर, अउ ए दे शीतला पारा। सब बने रहा आप मन ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन निकल चुके हवन। ए देख सकत हो, सिमगा गली हरे जो खड़बड़ा गे। बात तो सही है। सिमगा की खराब गलियाँ। पूरा गली खराब है संगवारी हो, आप मन ला का बताऊँ मैं। अगर मैं नीचे नहीं देखूँ ना, मैं गिर जाऊँ, ऐसे टाइप की गली। इतना भी नहीं है। गजब बेइज्जती है। है भाई, मैं नहीं देखूंगी तो पक्का गिर जाऊंगी। इतना भी नहीं है। ये वाला तो नहीं है, लेकिन वो वाला है ना। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ आगे ब्लॉग में, बने रहो आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू। तो आप मन देख सकत हो, ये हरे सिमगा गली। अनफॉर्चुनेटली मुझे ये कहना पड़ेगा दीदी आपको कि मोमोज वाला नहीं है। ओ my God, आज मोमोज दुकान बंद हवे। मोमोज के पास। संगवारी हो, अउ हमन ला पता नहीं अब कहाँ खाबो तेला। अरे वहीं पे है। वो वाले में खाएंगे? ये वाले। चलो फिर वहीं खाते हैं। जहाँ पे आते थे वो तो बंद है। जहाँ आथन वहाँ बंद है संगवारी हो, तो हमन जाथन दूसरा जगह खाए बर, आप मन देख सकते हो। तो चलो संगवारी हो, अपन बने रहो ब्लॉग में। अभी हमन आ हवन गुपचुप खाए बर, आप मन देख सकते हो। ए हरे सिमगा के रोड और ए हरे नरेन चाट कॉर्नर। तो देख सकते हो अभी हमन गुपचुप खाबो। क्या गुपचुप खाए वाली है? दही गुपचुप खाने वाला हन संगवारी हो हमन अब फिलहाल। ओकर बाद का खाबो न, ओला आप मन ला आगे दिखाहूँ। अभी थोड़ा मेन्यू थोड़ा धीरे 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 करके बढ़त हवे हमन के। अभी एला खाबो, फिर अउ कुछ खाबो, फिर अउ कुछ खाबो। अभी सिर्फ स्टार्ट है। सब मेन्यू ये डिसाइड करे। स्वीट डिश है। सब डिश, सब खा के जाना है आज। भले घर को खाना मत खा, लेकिन ये खाना जरूरी है। ये सब चीज सब झन के तो फेवरेट ही होथे। काकर काकर फेवरेट है गुपचुप, ओला कमेंट करके बताहू। और कौन कौन ला पानी गुपचुप पसंद है, ओला भी कमेंट करके बताहू। और कौन कौन ला दही गुपचुप पसंद है, ओला भी कमेंट करके बताहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। तो हमन के दही गुपचुप आ चुके हैं। कितना यम्मी दिखत है, एकदम यम्मी यम्मी दिखत हवे। एक बार खाहूँ अउ खाए के मन लगथे, ऐसे वाला हरे खाना। सिस्टरहुड। अरे कहना क्या चाहते हो? संगवारी हो, मैं एक हाथ में कैमरा पकड़े करके मोला खिलात हवे। गाय ल देख के भाग उठ के आ गे हवे। बैठ जाना, कुछ नहीं करेगा। अगर कुछ कर दिया। नहीं करेगा। अगर कुछ कर दी। बाय चांस खाना तो तू। मैं तो मोमोज खाऊंगी। I love momos. मिलथन आप मन के आगे। अभी हमन खाए बर आहन मोमोज, अभी खाए हन और अभी हम मोमोज खाए बर आप मन देख सकते हो और आप मन ला दिखा दूँ मैं कहाँ पास आहा हन तेला। अरे हो, देख सकते हो आप मन, सिमगा वाले मन तो पहचान गए हो कि कौन सा मोमोज सेंटर हरे तेला। और अभी यहाँ हमन मोमोज खाए बर, ये देख सकते हो आप मन ह। और कौन कौन यहाँ आके मोमोज खात हो, ओला कमेंट करके बताओ संगवारी हो आप मन ह। अभी हमन खात हन और ओकर बाद मैं हा यहाँ के टेस्ट कैसे लगा, ओला कमेंट करके बताओ, मतलब आप मन ला बताऊँ कैसे लगा तेला। तो देख सकते हो, आ गे हवे हमन के पकोड़ा, एकदम देख के तो एकदम यम्मी लग। गोल होके थोड़ा दूसरे के लिए भी जगह हो। अच्छा। अब खाने का। एकदम यम्मी यम्मी दिखत संगवारी। स्टीम और फ्राइज भी है ना, और चटनी। साथ में लेना था ना, तो एक हिसाब से। क्या? अभी ना तीनों साथ में बनते हैं। काबर शर्मा? बाइट, हाँ, एक दे दीजिए। संगवारी हो, आ गे हमन के मोमोज और पकौड़ा। बहुत गर्मी लग रही है। तो आदत है तो गर्मी तो लगेगा ही। चलो, खाए के बाद मिलथन आप मन से। यो, हमन कुछ ज्यादा ही घूमत हवन दोनों दोनों। बता तो पूरा आधा सिमगा में खाड़ा बर कैसे लगत हे। अभी हम फिर खाए बर जात हन। अभी आप मन देखे हो कि हमन गुपचुप वगैरह खा हन और मोमोज वगैरह खा हवन। अब हमन हा कुछ मीठा खाए जात हन, कुछ ज्यादा तीखा लग चुके हमन ला, त अभी मीठा खाए जात हन संगवारी। आप मन ला बैक करके दिखात हन हमन कहाँ जात हन तेला। तो अभी हमन आ हन स्वीटी बेकरी में और देखो ये हरे रोड, ये देख सकते हो। यो देख सकते हो, अभी हमन खाने वाला हन पेस्ट्री, जो कि ये वाला कौन सा? अभी जूस भी पीही, सब पीना बाकी अभी। चलो बने रहो। अभी हमन नींबू पानी ले हन सबला, दोनों दोनों पीना रहिस ये, लेवत हन ये। तो चलो, अभी पेस्ट्री खाथन और बिस्कुट। चलो संगवारी, बने रहो अपन ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन खात हन पेस्ट्री। शिट। क्या हुआ? चम्मच गंदा था, पूछ के डाले तभी यार वो। चेंज करवाए पड़ी लगा। साफ करते हैं। नहीं, नहीं, हाथ से साफ करते हैं। चलो, खाते हैं संगवारी हो। मन मौसम ला देख सकथो, एकदम मस्त पिंक शेड में दिखत, एकदम सुंदर से। फोटो मन भी बहुत प्यारा आवत हे, आप मन देख सकथो कितना सुंदर व्यू हे। फिलहाल मौसम एकदम प्यारा हे। कैसे लगत तोला मौसम ह? बहुत ही ज़्यादा प्यारा आज संगवारी हो फोटो मन में भी। और देख सकथो, देख के खात में देखत बस। चलो, खा लो, खा, चम्मच दे दे। ये रख देती हूँ यार पहले इसको, फोटो खींचत हूँ। तो चलो संगवारी हो, खाथन, टेस्ट बतात हूँ आप मन ला कैसे लगा। कैसा लग रहा टेस्ट? यम्मी था ना? यम्मी लगा संगवारी, एकदम प्यारा लगा था टेस्ट था। एला बचपन में कोन कोन हा लगा हवा, तेला कमेंट करके बताहू। ये नाखून हरे, जेला मैं बचपन में बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा यूज़ करूँ और अभी भी मोर पास पड़े होही ओहा। ये दे, कोन कोन लगा हो, तेला कमेंट करके बताहू। अभी हमन आहन फैंसी सामान खरीदे बर, थोड़ा से देख सकथो। चलथन अब घर, कुछ ज़्यादा ही खाना पीना हो चुके हमर मन के। चलो। हो, हमन के पेट इतना ज़्यादा टन हो चुके हैं। Home sweet home. तो होम, होम स्वीट होम। एकदम ज़्यादा पेट भर के अब जाबो, ड्रेस चेंज करबो और चितिया के सुत जाबो। चलो संगवारी, बाय बाय। जो कि था मस्त पिंक पिंक पिंक। तो संगवारी हो, हमन अभी जात हन घर, हमन के घर जाए टाइम हो चुके हे। लगभग हमन ला 1 घंटा हो हे निकले घर ले, और हमन जात हन अभी घर। त आप मन ला मोर आज के ब्लॉग हा कैसे लगिस हे, कमेंट करके ज़रूर बताओ, और मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।